मात पिता गुरुदेव की। सत्संग गंगा, एक गुरु में म्हारो भजन है, सगळे बड़े भाव सुणिया, बीरे बाद में माँ कुलदेवी ने याद करां, क्या है कि जीवन में जिकर गुरु नहीं हो, उसका जीवन भी शुरू नहीं है। तो जो गुरु आप इष्ट गुरु ने माने, बड़े भाव जयकार लगाया, बड़े भाव गुरु महाराज ने याद करिया, तन मनो भगवान रो भजन करिया। बोले सतगुरुदेव भगवान की, बोलो गुरु गोरखनाथ जी महाराज की, बोलो गुरु जसनाथ जी महाराज की। हाँ, ऐ म्हारे सिद्धि पुरुष होता धरती माथे, जिकारो नाम अजर और अमर है। कांई केवे देखो, देवन के गुरुदेव हो रे आप बड़े जगदीश, बेड़ी भवजल बीच में गुरु तारे विश्वाबीस। गुरु रे गोविंद दोनों खड़े और किनके लागूं पांव। बलिहारी गुरुदेव ने तो गोविंद दियो रे बता। गुरु री कृपा गोविंद का दर्शन होवे। गुरु गोविंद दोनों खड़े और किनके लागूं पांव। बलिहारी गुरुदेव ने तो गोविंद दियो बताए। गुरु री कृपा हूँ गोविंद का दर्शन होवे। जब तक गुरु नहीं होवे तब तक ज्ञान नहीं होवे, और जब ज्ञान हो जावे तो सब देवी देवता री, भगवान री भक्ति भी बिने आछी लागण लाग जावे। और नुगरापणो होवे नी जण ना तो भगवान री भक्ति आछी लागे और ना कोई तार थी जागण जमा चोखा लागे। कांई केवे देखो, काठो ओढ़। अरे गुरु सरीखा देव हमारे मन भावे, ओ गुरु सरीखा देव हमारे मन भावे, सदा सुख पावे। गुरु कर ले आप समान, जीव सुख पावे। अरे कर दे आप समान, जीव सुख पावे। अरे गुरु सरीखा देव हमारे मन भावे, सदा सुख पावे, हमारे मन भावे। गुरु कर दे आप समान, जीव सुख पावे। यो भाई यो। सुख मना जावे, सुख मना जावे। यो भाई जो। सुख मना जावे, सुख मना जावे। अरे प्रेम रे बीच जीव ठहरावे। अरे प्रेम के बीच जीव ठहरावे। ओ गुरु सरीखा देव हमारे मन भावे, सदा सुख पावे। हाँ। ओ गुरु सरीखा देव हमारे मन भावे, सदा सुख पावे। गुरु काटे रे भरम रा जीव जाल सुख पावे। गुरु काटे रे भरम रा जाल जीव सुख पावे। ये भाइयों। ये भाइयों, बोलो सतगुरुदेव भगवान की। विश्वदेव हमारे मन भावे। गुरु काटे भरम रा जाळ, जीव सुख पावे। देवां का देव है तो गुरुदेव है, हैं? देवन के गुरुदेव और सब पीरां में पीर। जब गुरु है, जब सब बातां रो ठाठ होए। आज आं भोमिया जी महाराज रे ऊपर ही गुरु री कृपा हुई है, जण धरती रे माथे नाम है जिको ऊंचीजण लाग्यो है भलो। जद केवे, अरे एड़े संतां री सेज शिव मन भावे, म्हारे मन भावे। अरे एड़े संतां री सेज म्हारे मन भावे, म्हारे मन भावे। अरे आड़ा रे आनंद रे बीच जीव ठहरावे। अरे आड़ा रे उड़द रे बीच जीव ठहरावे। ओ गुरु सरीसा देव हमारे मन भावे, सदा सुख पावे, हमारे मन भावे। हरि काटे रे भरम रा जाळ, जीव सुख पावे। गुरु काटे रे भरम रा जाळ, जीव सुख पावे। यो भाई। और केवे कि गुरु देवता हूँ मिलावे, गुरु भगवान हूँ मिलावे, गुरु भवसागर हूँ पार तारे, और गुरु देवता और दानव री पहचान बतावे, यानी देवता और राक्षस री पहचान गुरु बतावे कि ओ देव रूपी है और ओ राक्षस वृत्ति रो है। जद केवे अटार जी, अरे देव दानव री बात गुरु बतावे रे, गुरु जी बतावे। अरे देव दानव री बात गुरु जी बतावे रे, गुरु जी बतावे। हर तीन लोक रे मांय देव ओळखावे। हर तीन लोक रे मांय देव ओळखावे। ओ गुरु सरीसा देव हमारे मन भावे, सदा सुख पावे। ओ गुरु सरीसा देव हमारे मन भावे, सदा सुख पावे। गुरु काटे रे भरम रा जाळ, जीव सुख पावे। गुरु काटे रे भरम रा जाळ, जीव सुख पावे, पावे। और गुरु के देव दानव या देवता और राक्षस री पहचान करावे। कुण करावे? गुरु करावे। और गुरु रो ज्ञान हो जावे जद ओ के कि आपां रा ए कुल रा देवता है, ए आपां रा भगवान है। और आ संतों री महिमा है। देव दानव गुरु जी ओ बतावे और तीन लोक रे मायने देव ओळखावे, ओळखाण करावे कि ए देवता है और आने मानतो रही। चलो भैया। पावे, पावे। अरे गुरु रे सरीसा देव। ले आप समान, जीव सुख पावे। अरे काटे रे भरम रा जाल, जीव सुख पावे। यो भाई। सदा सुख पावे। गुरु काटे रे भरम रा जाल, जीव सुख पावे। गुरु काटे रे भरम रा जाल, जीव सुख पावे। सदा सुख पावे। गुरु कर ले आप समान, जीव सुख पावे। गुरु काटे रे भरम रा जाल, जीव सुख पावे। गुरु काटे रे भरम रा जाल, जीव सुख पावे, पावे रे। आपरे आपरे सतगुरु माने बड़े भाव जयकार लगे। बोलिए अपने अपने गुरुदेव की, बोलो श्री विष्णु भगवान की, बोलो गुरु गोरखनाथ जी महाराज की जय हो। गुरु सरीसा देव हमारे मन भावे, गुरु काटे भरम रा जाल, जीव सुख पावे। गुरु कने इतनी ताकत हवे, गुरु देवता हूँ ओळखाण करावे, भगवान हूँ ओळखाण करावे, मिनख हूँ ओळखाण करावे। गुरुमुखी हुवे नी आदमी जिको राम राम करे, जय सिया राम करे, जय माता जी करे। अर नहीं जणे राम राम करे नी जणे हामी मांडो मुखियो जे करियो बैठो रे, बोले रे कोई चाले, टसरो मसी कोनी, के एड़ा ही नर हुवे धरती माथे। पण कलडाण आपरी, केरी बाप री थोड़ी है। पण कलडाण भूख सजना घणी को रहे नी, थोड़ा देर धाको दिखे क्या कलडा कलडा गया। राजा रावण होतो कलडो, गयो 10 शीश अर 20 भुजा ही। यार बियां ने देखा अर बारो विचार ल्यावां नी, आपां की कोन लागा दायजे देवड़ा हो ज्या। हैं? 10 शीश 20 भुजा रावण के, कुटुंब बहुत परिवारा। अर ऐसा ऐसा योद्धा गर्भ माई गळिया अर लंकापति रा सिरदारा। तो बई बुआई गया जो आपां हां काम है, आपां तो एक तुस मात्र हां, मिनख है जो एक सिर्फ छोटो सी की बात है, घणी बड़ी बात कोनी, भरमा भरमी में काम दिखे है, बस इमें ताबे आ जाओ तो बढ़िया है। इर वास्ते गुरु सरीसा देव हमारे मन भावे, अरे गुरु काटे भरम रा जाल, जीव सुख पावे। कार वास्ते के दुनिया रा जिका भरम है बे मिट जावे और सत्संग और जागरण, हरि कीर्तन मायने, देवी देवता रे भगवान रे भजन मायने और संतां री महिमा रे मायने लाग जावे। तो एड़ी गुरु री महिमा, इर वास्ते जयकार बड़े भाव लगाया। बोले सतगुरु देव भगवान की। है नी जण गुरु सब प्रथम माता पिता है। माँ बाप हूँ बड़पणा कोई गुरु नहीं है।